अरे वो का काम करही यार? ओकर काम सिर्फ मोबाइल देखना, चेहरा देखत रहना दिन रात। आज तक के आज कुछ काम करे होगा? बहुत मोबाइल देखत हे गा, बोलत रहिथस ते हा। रिचार्ज करा दे कहिके बोलत हन, ते करा हस का? बड़ा नखरा वाला हो गया हस। ये नखरा वाला का बात है? मैं खुद पछतावत हूँ तोर से लव मैरिज करके। ते का पछताबे, मैं पछतात हूँ, तोर से तो मोला हजार गुना 10 झन अच्छा मिल जातिस। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। अउ भौजी, काय करत हस? काय करहूँ गा, ठलहा रमता, चला बैठ। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखो, सच सच बताओ, यहाँ क्यों आए हो? जी, मुझे एक कमरा चाहिए। सुने हँव भैया आजकल अब्बड़ नखरा देखा, बात बात में लड़त रहिथे। भई गुड्डू, काला बताओं मैं हा, ओकर नखरा नहीं सहत हँव। बहुत बेकार है भौजी भैया, मैं ओकर डौकी रहितेंव तो कब के छोड़ देतेंव। साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो। काबर ते जबरन भड़कात रहिथे, कहीं कुछ बोल के मोर घरवाली ला। चल बे निकल, दिन भर इहें रहे रहिथे। मैं अपन समझ के आ रहेंव भैया, कहिबे त मैं निकल जात हूँ। चल बे निकल, आय अपन समझत हे। दे मोबाइल ला, मैं हा मोर माँ करा बात करहूँ। वो तो खाली रात दिन माँ कर बात कर रही हो। ये दे। चुगलियाँ, चुगलियाँ। मोबाइल में मत लगे रहिबे, मैं जल्दी नहा के आत हूँ, खाना वाना बना के रखबे, मैं बता दूँ। हाँ, जा। हेलो। हेलो, पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटी, अउ सब का, कइसे चलत हे? बने बने का हो? ते जानत हस माँ, कतना तकलीफ से झेलत हँव तेला। दिन भर पिचिर पिचिर करतेच रहिथे, भारी नखरा वाला हे। अउ ये रोगहा मन जतका नेता बने हमर गाँव में हवय। कहाँ चले भैया? अब देखत नहीं हस बे, तरिया जात हँव, कोलगेट ब्रश धरे हँव तेला। कति तरिया जात? वाह, अब साले एक ठन बताओं तोला, कोनो तरिया में जाओं, नहाए से काम। जुन्ना तरिया जात हस, जुन्ना तरिया में मछली मारत हे, ते कबीरा आदमी, तेकर सेती कहात हँव। मछली मारत त ओमे काय करना है बे? मछली मारत ते अपन जगह में, हम लोग एक तीर में नहाना है। चल बे। भले ही जमाना नहीं है गा, कोई बात नहीं, ऊपर वाला देखत हे, लेड़ा सुख होए बर उहे नहीं है गा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। क्या सब बने बने? अब काला बताबे हो मामी, तरिया जाए बर निकले हँव, रात दिन झगड़ता है, मोला जिए के मन नहीं लागे भाई। मरई तो अपन हाथ में रहिथे भांचा, आज मरहूँ कथे ते आजे मर जा। अब बोल, अब बोल, यहीं पे रुक जाओ। हमला देख ना, 2-4 साल अउ जीबो कहत रहेन, तो नहीं बाँचबो, कइसे लागथे भांचा? तोला देखव मामी, बने असन गोली खा, बने असन डॉक्टर ला देखा कहिथव, त नहीं जाओं कहिथव। कतेक गोली पानी खा भांचा, गोली खात खात अब्बड़ मुँह कान में बफाड़ा हो जाथे। अइसे करबे मामी, समय में सब ला खाए ल पड़थे वो। पइसा कौड़ी घलो लागथे भांचा, लेकिन भगवान ला सोचना चाही। रहत एक कर पइसा कौड़ी नियत बने कर गा। ले जात हँव मामी, तरिया ले आत हँव, तेकर बाद फेर आहूँ। हाँ। टेढ़े टोहड़ी टी टी, टाणू टोड़ी टी टी। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन उबुन लगा कर पूरा एकदम फिट हूँ। तो चुप तो टूरा। ते त नइ मानेस बेटी, तोर बर कतनो घर के बड़े बड़े रिश्ता आत रिहिस हे। आय, आज ऐश के साथ जिए रहितेस, आय, ऐश के साथ रहे रहितेस, बता। आय। मैं का जानों माँ, मैं एकर बात अउ एकर चेहरा में मोहा गेंव, अभी पछतावत हँव मैं हा। देखा आपने लापरवाही का नतीजा है। चड्ढा, समझाओ इसे। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है पूजा जी। कइसे करबे बेटी, करनी करे हस त ओला फल ला भोगनाच पड़ही। कइसनो करके अब जिनगी ल पहाते हा ओकर संग। भोगत तो हँव माँ, जिंदगी भर दुख ला झेलत आत हँव, आगे जाके भी इही दुख ला झेलहूँ। अच्छा। अरे दादा रे, ये तरिया गे हँव ततका बेर ले गोठियावत हँव, अउ अभी तक ले बात करतेच हस। तोला एको कनक शरम हे? एक तो मोर फेवरेट मोबाइल हे, मोर बाप ह मोला गिफ्ट दे रिहिस हे। ए तोर बाप के मोबाइल हे कि धर के मोबाइल हे? अभी दो टुकड़ा कर दिस, मैट्रिक के भी अता पता नहीं है। माँ के, तेरी बहन का, हट बे। ते मोर ऊपर हाथ उठा देस, तोर अतका हिम्मत होगे? का बात, तोला डर्रात हंव? ओसने गुस्सा देखाबे ते बात बात में, तोला तो मैं अउ पीटहूं। महूं ला टेंशन होगे साले, महूं खाना नहीं खांव, जाहूं साले ढाबा में खाहूं। हाँ भौजी, कहाँ जाए के तैयारी है? बिकट सामान मन जोरत हस। बहुत होगे गुड्डू, तोर भैया के नखरा ह, मैं नी सहत रहंव। जात हंव मैं मोर मइके, अब मैं जिंदगी भर नी आवंव। या, मोर का होही भौजी, मैं तोला एक दिन देखे बिना नी रह सकंव। चल निपोरवा, तहूं ह रंग रंग के गोठियाथस। चल भौजी, कोई बात नहीं, फोन वोन लगाबे, हमर दोनों के मया कम नहीं होना चाहिए। अच्छा, ले ठीक है गुड्डू, मैं तोर फोन लगात रहूं, बाकी तोर मोबाइल ला दिखा, मैं कल फोन लगाहूं, मोर मोबाइल में बैलेंस नहीं है। आदमी साथे तेकर मतलब सेथे ज्यादा ये सब क्या देखना पड़ रहा है? हेलो। माँ, तोर दमांद मोर बिकट के मारे हे वो। वो तोला काबर जबरन मारे हे बेटी? जबरन के मारे हे माँ, मोला एक मिनट यहाँ रहे के मन नहीं लागत हे। कुछ तो बात होय होही बेटी, तभे तो मारे होही। मोबाइल ह गलती से गिर गे माँ, बात अतनेच हे। उहू ल बटन वाला मोबाइल हे। सही पकड़े हैं। ते का देखत हस वो? आय, निकल उहाँ ले, औरत हरन त कुछ भी मनमानी करही का अपन? ठीक है माँ, मैं अभिच्चे आवत हूँ। कुछ भी बोलही ना, डर्राए के जरूरत नहीं है। अब वो जमाना गए, औरत मन डर डर के जियत रहिस हे, समझ गेस? मया मा धोखा हे, कोनो ला दिल झन देबे। ये मया बस दू दिन हंसाही, ये मया बस दू दिन हंसाही, जिनगी भर तैं रोवत रहिबे, जिनगी भर तैं रोवत रहिबे। प्रियंका। अरे उड़ गया फर फर रे। काय गाना है, गाना है? अंदर जा, पता चल जे। मया मा धोखा हे, कोनो ला दिल झन देबे। सोना, ए सोना, सोना वो, का होगे, चिटपुट नहीं करत है? तो पहले बोले रहूं भैया, पिंजरा के पंछी उड़ गई। काय बोलथस बे, ढंग से बता। वो घर में रही तभे था हूँ करी गा, वो घर ले फरार होगे। अरे यार, ये तो बड़ा गड़बड़ होगे यार कान्हा, ये तो दिल पे ले लिस, महूं निकले लागी तुरंत। बस, हवा निकल गई। कहानी में ट्विस्ट है मेरा दोस्त। ये बड़ी अच्छी बात कही आप। जिंदगी जीना बेटी इतना आसान नो हरे, सब सोच समझ के काम ला करे ल पड़थे, समझ गेस? काय करबे माँ, अगर पहिली ले ही दिमाग आतिस त फिर काबर? हमला देख बेटी, तोर पापा के मेहा फोटो भी नहीं देखे हूँ। मोर किस्मत ही ऐसे रहिस हे माँ, अब दुनिया भर के बात ला छोड़। ले जा, मोर बर एक गिलास पानी ला। ये क्या साला खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? डौका नखरा वाला। जा, सोना कहाँ है माँ? नहीं दिखत है। काबर? तोला का काम हे? तोर हिम्मत कैसे होइस यहाँ आए के? अपन घरवाली है, आए है त नहीं आहूँ मैं यहाँ? का रा बे? भगाए हस ना तिही, हाँ? कैसे बोलथस वो? मैं कहाँ ओला भगा हूँ? मैं जा मोर घर ले केहे हूँ। कैसे? मारे थस ना? का मैं जबरन मारे हूँ? त जबरन मारे होबे तभे त बाबू, कैसे आ जही? बने पूछ ढंग से, मैं जबरन नहीं मारे ओला। जबरन मारे हस, तभे त मोर बेटी रोवत रोवत अइसे हवय का? वाह, रोइस तेकर मतलब वो शरीफ है? वाह, कैसे नहीं शरीफ है? मारे होबे कोनो बात बर, तभे मोर बेटी अइसे। अउ आजकल अइसने जमाना न है कि मारही पीटही आदमी जाथा अउ डौकी मन घर में चुपचाप बैठे रही। मोरो बात ला पहली सुनबे। का बात ला सुनाव? कैसे करथस रे? का गलती करे तोर बेटी, ढंग से पूछते हाँ। ते ज्यादा ताव से बात मत कर बाबू, ते नहीं जानस मैं का करहूँ तेला। तोर ताव कम है का? काय कर लेबे, ले बता। वाह, ते का कर लेबे बता। ते का कर लेबे, तेहू ताव से बात करत हस। तहू ताव से आक बात करत हस, तेकरे सेती महू करत हस, समझ गेस नहीं? अब मैं का करहूँ तेला ते नहीं जानस। अच्छा, ते का देखाबे? मैं देखाहूँ, मैं बताहूँ तोला अब का होही तेला देखबे। साला ये दुख काहे खत्म नहीं होता अरे बे? जा ना, का कर लेबे? हमू तोर से कम नहीं हन। मैं तोर पूरा खानदान ला पिटवा के रख दूँ, ज्यादा मस्ती करहू ते। जावत हूँ मैं। रंबा हो। एमा पानी। पानी छोड़, फोन ला दे मोला। अभी मजा आएगा ना भिड़ू। हेलो, हाँ, प्रणाम दीदी। हाँ भाई, तोर संगवारी मन ला धर के आ तो। पूरा खानदान ला पिटवाहूं करके धमकी दे के गे हे। जेन मेर होही तेने मेर धर कर मारा, बाकी मैं देख लूहूं। ले चल ठीक हे, तोर काम हो जही। हेलो। ए देवेन, कहाँ हस? तोर गैंग ला लेके जल्दी पहुँच तो 1 मिनट में। हाँ, ठीक हे। ये फंस गया। तुमन कोन हो जी? का होगे? काबर रोकत हव? हे यार। अरे, का होगे यार? बस, बस, बस। आपके लिए काफी है अपना। मैं समझ गया, ये सब काम मोर सास के हरे। ठीक हे, महूँ कम नहीं हँव, महूँ देख लूहूँ। मया मा धोखा हे, कोनो ला दिल झन देबे। मया मा धोखा हे, कोनो ला दिल झन देबे। अरे, का होगे गा? कइसे गिर गुरा गेस का? अरे, गिरे नइ हँव यार, लाने बर गे रहेंव घरवाली ला, हम झगड़ा हो गेन, तरीका से पिटवाय हे भैया, मोला तीन गुंडा उलारिस, तीन गुंडा। मैं अच्छा, ओमेर तीन झन बइठे होही, तिही हरे। हाँ, हाँ, अभी गिस उही डहन ले। ते 20,000 खर्चा कर, ओमन ला मैं पिटवा देथंव। अरे, पइसा त बाकी नइ हे यार, कर्जा करे लागही मोला। अरे, इज्जत के सवाल हे गा, खर्चा त करे लागही। अइसे? ले ठीक हे, चल साले वाजिब में सही बोलत हस। बुला, कोन ला बुलाबे ते, पिटवाना अच्छा महूँ ला। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? हेलो, अरे हाँ, बंदे लोग को कॉल कर और सामान लेकर पहुँच। चलो आगे, हिजर निकालो। वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू, वाह रे देसी दारू। घर घर में होवत हे बवाल। अरे, बहुत दिन के बाद मउहा माल मिलिस यार देवेन, बहुत मजा आ गया मउहा माल पिए में। सबके हावय बुरा हाल, तभो ले माते हे तिहारू। कइसे रे समारू, सुनत हस? सुनत हवं भैया। वाह रे देसी दारू। पूरा नशा हो गया यार देवेन। वाह रे देसी दारू। एक आध पिंट अउ बना। मोर हो गया, मैं नहीं पी सका। बहुत, बहुत आज, बहुत मजा आ गया पिए में आज। एक पिंट और बना यार देवेन। ना यार। ओरिजिनल बस्तर ले लाए हँव, ओरिजिनल। हाँ, मउहा माल पिए में मजा आ गया। एक पिंट बना, बस, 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 बस। दारू ल मैं पिया के दारू मोला पिया तो समझ नहीं आ। माँ के, तेरी बहन को। मारो, सबको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। ए ना, फोन आथे मामा के। हेलो, हाँ भाई। दीदी, वो थाई मन ला पिटवा दिस ओ, हमर ले बड़े गुंडा भेज के। अच्छा, वो अतना पैसा वाला हो गए हे। अब तो मैं मैं पुलिस केस करवाहूँ। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। अब देखथंव वो कतना पैसा वाला हो गे हे, एक एक नहीं पाँच पाँच ठन केस कराहूँ मैं। ए सती सावित्री, ज्यादा होशियारी मत। जो डर गया, समझो मर गया। हट रे गोखेलाल, कुछ हराम लागिस हो मामी? नहीं लागे भांचा। काय करबे मामी, जिंदगी में कुछ न कुछ परेशानी आवत तो रहिथे। मोरो भारी परेशानी ताय। काय परेशानी आगे तेमा भांचा? घरवाली छोड़ के चल दे हे, लेकिन कोई बात नहीं है, मोर टेंशन दूर हो गे सारे ला। टेंशन तो अब शुरू होही भांचा, ते देखत भर रह। कइसे बताथस हो मामी? अउ काबर टेंशन होही मोला? बैठत उठत दुनियादारी होही ते जवाब देही अभी भांचा। त का हो गे वो बैठक होही त? मैं जीत जाहूँ ना, काबर कि मैं मारे जरूर हंव, लेकिन दारू पी के त नहीं मारे हंव ना, मैं दारू पीबे नहीं करंव, मैं जीतबे करहूँ। दारू नहीं पिए तेकर सेती तो टेंशन बाढ़ जाही भांचा तोर, तो का समझत हस? अरे मुझे चक्कर आने लग गया अब। कइसे गोठियाथस हो मामी? दारू नहीं पियंव त मोर टेंशन कइसे बढ़ही? दारू पियत रहिते भांचा, त पिए पाए मार डरेंव भाई, अइसे कथे। कोई बात नहीं हो मामी, बैठक में नहीं जीतहूँ त पुलिस केस में जीतहूँ। ओमा तो हवा पानी गोल हो जाही भांचा, जमाना उल्टा हे, अउ उल्टा फंसा दिही। बात तो सही कहत मामी ह, अभी त बीसे हजार सिरा हे, पुलिस केस में तो लाखों रुपया नइ बाचही सारे ला। अब आए ना लाइन पे। ले जात हंव मामी, बने बात बतात हस बताए बर। ते नी जानत भांचा, ये तो मोर स्टाइल हे। भांचा घलो नखरा वाला हे। जिंदगी में का का तकलीफ होथे तेला का जानही। अरे जाए भी नहीं दुनिया, बहुत टेंशन हो गे हे। ओ का सोचत बैठे भैया? अरे काला बताओं यार, कान्हा, जब ले तोर भौजी निकले हे, मोला बड़ा टेंशन हो गे हे, कुछ न कुछ परेशानी आतेच हे। तोर ले ज्यादा टेंशन मोला हो गे गा। चल बे, कोई भी मजाक करत रहिथे, त एक तो मैं ऐसे टेंशन में हूँ। तू समझा? हाँ। मजाक नहीं करत हूँ गा। घर वाले के बारे में तो सब सोचथे, बाहर वाले के बारे में सोचे पुण्य के काम होथे। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। चल यार, मैं निकलहूँ, नहीं रह सकूँ यार ओकर बिना मैं ह। जल्दी जा भैया, मौं नहीं रह सकूँ ओकर बिना। चल बे करिया, तोर बात हमेशा मजाके रहिथे। बात भले मजाक लगत भैया, लेकिन हकीकत घलो हे। इतना सन्नाटा क्यों है भाई? उठा ले वो, बेचारा के जिंदगी अउ मौत के सवाल हे। ये फोन ला काबर नहीं उठावत हे? पहिली तोर बिना बिल्कुल रहेच नहीं सकंव कहाय, अब का हो गे एला? का हो गे? काबर बार बार फोन लगाथस तेहा? कइसे वो? तोला मोर एको कनक सुरता नहीं आय? आथे त फिर कइसे करंव? मारे तो हस, अउ मैं काबर बात करहूँ? ले न वो, कइसे करबे? हो गे गुस्सा में। अब घर आबे तभे त बनही भाई। मैं नहीं आंव, मैं काबर आहूँ? अरे गलती हो गे कहात हंव ना, अब तोला एक झापड़ नहीं मारंव, मार दूं एक झापड़ त तैं मोला तीन झापड़ मार देबे। अउ का कहा? आहा, मोला त नहीं लागे तोर बात में अब विश्वास। अरे विश्वास कर मोर बात ला, तहूँ त मोला एक बार मारे रहे, आज तक बताए हंव मैं कोनो ला? खराब होही कहिके। ले ठीक हे, मैं आए बर आ जाहूँ, मगर मोर राजी में ला लेगबे। उहू रात कन ना, दिन में लेगथस त फिर मजा नहीं आय। अरे अब ते टेंशन मत ले, राजिम मेला जब भी जाबो, 5 दिन ले घूमबो, रात अउ दिन। बहुत सारा दोस्त हो गे उहाँ मोर। मोर मोबाइल में रिचार्ज हर महीना में होना चाहिए, ठीक है? अरे ते टेंशन मत ले पगली, 3 महीने वाला एके साथ रिचार्ज कर दूँ, सस्ता भी पड़थे। अउ तोर बर नया मोबाइल भी ले दूँ, ओप्पो के। फिर ते आत हस, फिर जल्दी आ, अउ पीछे के रास्ता से आबे ना, माल पता नहीं चलना चाहिए। ए ठीक है, मैं तुरंत आता हूँ 2 मिनट में। काहीं कुछ खाए पिए धर के आबे तेहा, अउ इसने खाली आबे तो फिर मैं नहीं जाऊँ। अरे ठीक है, टेंशन मत ले, मैं 5 किलो आमा धर के आवत हूँ। मोर फलानिन हा लाजवाब हे। थोड़ा से पगला मैं थोड़ा दीवाना, थोड़ा से लगथंव मैं हर स्टार। नाम हवय बीआर मोर, नाम हवय बीआर, नाम हवय बीआर मोर, नाम हवय बीआर। मैं गा गंवइहा छत्तीसगढ़िया, मैं गंवइहा छत्तीसगढ़िया, सबला करंव मैं जोहार। नाम हवय बी आर मोर, नाम हवय बी आर, नाम हवय बी आर मोर, नाम हवय बी आर। एकदम ज्यादा भूख लागत हे, कुछ आमा निकाल के खाहूं। रुक न वो, आमा खवई भागत, खाबे नहीं ते। रख ले। भूज बेटा। ए। अरे कहना क्या चाहते हो? मैं का बताऊं, अगर ते नहीं आते ना, मैं तो मर जातेंव, माँ कसम। रातों दिन खाली तोरे सुरता आवे। का मोला तोर सुरता नहीं आत रहिसे? मैं 3-4 दिन ले खाना भी नहीं खाए, हफ्ता दिन असन होगे मैं ढंग से सुते भी नहीं हूँ ना, मोला भूख प्यास कुछ नहीं लागत रहिसे। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। महूँ ला पता चलिस वो, जिंदगी आसान नो है, अकेला नहीं काटे जाए भाई। हाँ, नहीं ठीक है, अब ऐसे गलती कभी भी झन करबे। नहीं करंव, नहीं करंव। अब तो मैं तोला अतका प्यार करहूँ पगली, तीजा पोरा तिहार ला घलो इहाँ मानहूँ कहिबे। मैं नहीं रह सकंव एक दिन तोर बिना ऐसे कहिबे। हेलो, हाँ माँ। कहाँ हस टूरी? घर में कैसे नहीं हस? या, मैं तो अपन घर में आ गे हूँ माँ। कति तोर घर हवय? मैं अपन ससुराल में हवंव, तोर दमांद संग में, समझस नहीं तहूँ हा। पागल हो गे हस का टूरी? अतना कुछ होए के बाद ससुराल में हंव कहत हस? झगड़ा लड़ाई काकर घर नहीं होय माँ? अच्छा, ओतना दिन ले मर जाहूं फेर नहीं जाऊं कहत रहिस, ते भुला गेस का ए बात ला? छोड़ ना माँ पुराना बात ला, ए ले तोर दमांद संग बात कर। हे प्रभु! हे प्रभु! पाँव परत हंव माँ। कहाँ चल दे रहे हो? अब्बड़ बेर ले देखेंव तोला। नहीं दिखे हस त कटा के आ हमें। अच्छा, ये बता, तोर हिम्मत कैसे होइस हे बिना पूछे मोर बेटी ला मोर घर में आके लेगे के? छोड़ ना माँ वो सब बात ला। तहूँ एको दिन आ भाई हमर ससुर संग में। कब के आस मोला खुदे ख्याल नहीं है। आना चाहिए ना, तब तो मया प्रेम ह बाढ़थे। नहीं जाना है मोला तोर घर। मैं काबर जाहूँ तोर घर? अरे नवा रायपुर ला घुमा देतेंव कहत रहेंव माँ। अउ छत्तीसगढ़ी पिक्चर लगे हे, छइहां भुइयां 3, वो देखा देतेंव कहत रहेंव। हालांकि निरहुआ रिक्शा वाला 2 के डुप्लीकेट है, लेकिन चलत अच्छा है। तिही देख तोर छत्तीसगढ़ी पिक्चर ला, हमन बाहुबली असन पिक्चर ला देखथन। ले ठीक है, बाहुबली से अच्छा पिक्चर मैं खुद बनाहूं। अरे मुझे चक्कर आने लग गया। सब देख लेते हैं। स्टोरी लिख के रखे हंव, मात्र प्रोड्यूसर के मिलत देरी हवय। बेकार है भैया, मैं तो टूट गया। ले ठीक है माँ, रखत हंव, ब्रेक के बाद मिलबो। चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? लगाओ ना चश्मा। सही पकड़े हैं। सुन तो, मैं कहत रहेंव, बड़ा भजिया वजिया कहीं कुछ बना देते, हफ्ता 15 दिन में खाबे तब ठीक लगथे। फिर सेवई भी बनाहूं। ठीक है, बना ना। खाएंगे, पिएंगे, ऐश करेंगे, और क्या। अब भौजी, काय करत हस? बस सब बने बने। अरे, एती आ। का हो गे रे? मोला बता, खाली भौजी भौजी करत रहिथस। अरे, गाँव लागे कि सुनन त हाल चाल पूछे लागे होगा। अच्छा, आ गे हे वो सब बने बने, ले जा निकल। अरे कहाँ हे? आँखी में देखूं तभे त बने लागी। अबे बहुत दिन में आए हे अउ बहुत दिन हो गे हमन भजिया वजिया काहीं कुछ खाए नहीं हन, सब बनावत हे रोटी पीठा। चल ठीक है, बहुत दिन हो गे महूं नहीं खांव, जल्दी बनवा। अबे, मन तोरे बर बनावत हन रे, ओतका साले महंगा महंगा चीज ला। अरे मैं फोकट के खाने वाला नो हंव, एल धर, 10 रुपया मोरो बर हाफ प्लेट बनवा। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।